नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन ला मारे के मैं तरीका बतात हूँ। जेन भाई ल करना है, मैं जैसे बताहूँ उसने करना है। अब मैं ओकर पहली विधि ल बतात हूँ। सात बंगला पान, सात सुपारी, सात हरदी, सात लौंग, लैची, बंदन, चूड़ी पाट, 16 सिंगार, चार देसी अंडा, एक लाल के मुर्गा, दो देसी दारू, अगरबत्ती, पांच प्रकार के मिठाई अउ काला के साड़ी, अउ अतना बड़े ठा मटका, अतना जिनिस लगही। जाबे शमशान घाट में, शमशान घाट में जाबे अउ पुतला बना ले, पुतला बना के वो मटका में भरबे पुतला ला। पुतला ला भरे के बाद खन ले, खन के ओला दाबना है, सब जतना सामान थे सब ला दाब दे नीचे में। दाबे के बाद ओम तीन घाव दिया बारना है। दिया बार, फेर फूंक मार के बुझाबे, फेर दिया बार, फेर फूंक मार। तीन घाव मतलब दू घाव बुझाना है, तीसरी ल बरही। ओकर बाद एक नींबू उठाबे, नींबू उठा के ओमेर काट दे दिया के सामने। अउ ऐसे चित नहीं रखना है, एला ऐसे पट रखना है, ऐसे पट रख के नींबू ला ऐसे गोड़ में खुंदना है। दोनों नींबू ला मतलब दोनों पैर में खुंदना है। खुंदे के बाद एक ठा नींबू उठा ले, नींबू उठा के ऐसे धर के कस के चपक, ऐसे चपक के ऐसे फूंक मारबे। फूंक मारे के बाद ऐसे फिर से हाथ ला घुमा, घुमाए के बाद सात पत ऐसे उतार ले, उतार के कस के ऐसे पटक जमीन में। एती कस के पटकबे अउ ओती दुश्मन ल ओकर छाती में मतलब हार्ट अटैक आही ओला। एकर मैं मंतल बतात हूँ। मोर गुरु लाल लंगुरा, तोर गुरु उड़त चचन उड़त मारा, डेना पखरिया बैठत मने तो प्राण तोला मारन, तोर गुरु मारा, मारा सात दुआर, तोर छोड़ तोर गुरु मारा, जाबे कोन दुआर, मोर मारे मोर गुरु मारे, महादेव पार्वती मारे, गुरु धनता गुरु गोरखनाथ नाग फांस बरम फांस अग्नि इंद्र सतगुरु राम करू नंगा तीर आज के मारे, मोर मार से बड़ी खर खा के झन उठबे। दोस्तों, यही मंत्र है। जय माँ काली।